टोरे जाए रहे मुंडारी पतेरा, गोई रे निमारी निमारी पान टोर, गोई जी निमारी निमारी पान टोर। हाय रे ये हो गोई रे निमारी निमारी पान टोर, गोई जी निमारी। ये से हे वो। हाँ। ये टूरी के मया चाल होगे जुआ काले वाला। हाँ, थोड़ा सा गा के बता दे। ये टूरी के मया वो, ये टूरी के मया, ये टूरी के मया गा, ये टूरी के मया ना, ये टूरी के मया, ये टूरी के मया या चाल होगे जुआ काल, ये टूरी के मया, ये गोरी के मया या चाल होगे जुआ काल, ये गोरी के मया। जय जोहार संगवारी हो, त स्वागत हे आप मन के अपन यूट्यूब चैनल राजा अंबिकापुरिया ब्लॉग्स में। तो वीडियो के इंट्रो वीडियो में अउ थंबनेल में देख के पता चल गइस होही कि मैं कहाँ जात हूँ। फिर मैं बता दूँ कि मैं जात हूँ निहुरी निहुरी पान टोर फेम समयलाल प्रजापति भैया से मिले। तो चलो वहीं सीधा वीडियो शुरू करथन। अभी मैं फिलहाल अभी ओमन के गांव के पास में ही हूँ, तो चलो सीधा आप मन ला वहीं मिलथन। और ये हे भैया के गांव के नाला, और आगे से लेहूँ एक ठो भाई ला, वो काबर कि मैं घर ला नहीं देखे ओमन के, तो वो लेके जाही मोला ओमन के घर में। तो ये हमन के घर, घर में पहुंच चुके हैं ना। कहाँ गइस हे तोर पापा? पूछ तो, पूछ। कहाँ गई? खमरिया। A few moments later. तो अभी हमन पहुंच गए हैं भैया के पास। तो भैया, सबसे पहले अपन परिचय बता दे। भैया, मोर नाम समयलाल प्रजापति है और ये जिला सरगुजा, ग्राम तोलगा पड़ेल, उदयपुर विकासखंड। हाँ, तो आप सिंगिंग लाइन में कैसे आए? भैया, सिंगिंग लाइन में तो का है ना, पहले पढ़ाई लाइन से मोर रुचि रहिस। पहले स्कूल में जो कार्यक्रम होवत रहे ना, हाँ। तो गाना उना बर मौका मिले तो गात रहेन, ऐसे ऐसे करके आप थोड़े और भी दोस्त यार मिलत गए, एम्हर रुझान बढ़त गइस। हाँ। हाँ। अउ ये तोर फर्स्ट एल्बम कौन सा रहिस? मोर फर्स्ट रहिस भैया एमके म्यूजिक विश्रामपुर से। हाँ। तोलगा मोर गाँव बर पीपर के छाँव। हाँ। और एला मोर एक बड़का मित्र हे, हाँ। बड़े भाई पनेंद्र सिंह पैकरा। हाँ। वही साथ दे रहिन और आज भी देथे। वो अपन गाना गाए बर जात रहिन तो महू के साथ में ले चलिन। हाँ। और कहिन कि नहीं, एक ठे तो गाना गाने पड़ही तोके। और ओकर साथ वही गवाइन मोके। हाँ। पहला बार। हाँ। हाँ। और फैमिली में गीत संगीत के प्रति रुझान कैसे रहिस? भैया, मोर जो परिवार हे, संगीत के बारे में तो सभी रुचि रखथे। हाँ। भाई, पहले मोर बाबा कर्मा जो गात रहिस, बताथे। हाँ। वो कर्मा में भी वहू रुचि रखे। मोर पिताजी वहू कर्मा, जो हमर सरगुजा अंचल के कर्मा हे, हाँ। वो भी गाथे। और वही देख सुन के हम मन भी गाथे। हाँ। अउ अभी कौन कौन सा तोर गाना ह ज़्यादा सुने गइस हे, कौन कौन सा अभी चलत हे गाना ह तोर? भैया, अभी तो ये जो निमरी निमरी पान टोरे, यही ज़्यादा चलत हे, लोग मन के प्यार मिलत हे, यही हम खुश हन, हाँ। है ना? हाँ। त ओकर दो लाइन सुना देता। हाँ, ठीक है। पान टोरे जाए रहे मुंडरी पतेरा, गोई रे निमारी निमारी पान टोर, गोई जी निमारी निमारी पान टोर। हाय रे हो गोई रे निमारी निमारी पान टोर, गोई जी निमारी निमारी पान टोर। ये गाना के मेन मुखड़ा। हाँ, तो ये गाना हे, एला कैसे लिखे रहो, कैसे ये गाना के बारे में सोचे, कैसे ख्याल है इस गाना के बारे में, कैसे भैया, ये गाना जो पारंपरिक गाना हे, हमर, हाँ, जो सरगुजा अंचल में एला पहिल से गात आत हे। एला मैं सुनेन, कर्मा उरमा होत रहे तो जान देखे। हाँ। तो सुनेन मैं तो ओकर थोड़ा सा मैं कहेन कि जो पहली गाना हे, वो, हाँ, अच्छा लगिस महू के। हाँ। अब एके अपन ढंग से कुछ बदलाव करके गाए हन। हाँ। है ना? यह पुराने गाना हे। हाँ। पहले भी गात आथे के अपन सरगुजा में। हाँ। हाँ। अउ ये गाना ह पूरा अभी छत्तीसगढ़ में चलत हे। हर शादी, जेमन के शादी होए, ओमन के ये गाना के बिना तो अभी शादी पूरे नहीं होए। ये गाना ला सब अभी पूरा जितना शादी होल, तेमन के अभी जितना गए हमें, सबके गाना ला चलेल, सब सुनथे। तो अगर आप मन जाथो कहीं तो गाना सुनत रहे तो आप मन ला कैसे लगेल? तो भैया बहुत अच्छा लगेल, काहे कि कलाकार ल जब अपन गाना चलेल, चाहे कोई भी कलाकार होए, हाँ। तो मोर हिसाब से सबे कोई ल खुश लगेल। हाँ। आदमी अपन गाना चलत रहे, लोग मन चलात रथे तो बड़ा खुश लगेल कि मोर गाना चलत हे, है ना? हाँ। अब दर्शक मन के ही प्यार दुलार कलाकार मन ला मिलेल, यही काफी है। हाँ। हाँ, अब ऐसा ही मिलते रहे, हमन तो यही आशीर्वाद चाहबो। हाँ। अउ ये गाना से, गाना रिकॉर्डिंग कराए जा रहा, त उहाँ पैसा लेहिन कि? भैया, ये ऑफर निकाले रहिन राम राठौर भैया। हाँ। और जब ऑफर रहिस तो हमर बड़े भैया पनेंद्र सिंह पैकरा, हाँ। जो ऑफर ला दिखिन, हाँ। और यहीं से फोन करके माध्यम से जो वहाँ एंट्री कराइन। जब एंट्री कराइन तो साथ में मोरो कराइन। और ओकरे साथ गएन और भी रहिन जमगला से रामनारायण भैया, शिवरत पाले सर। हाँ। तो वहाँ हमर फ्री में रिकॉर्डिंग होइस। हाँ। वो गाना से तो रेवेन्यू मिलिस होही, यूट्यूब पैसा देथे। तो ऐसा तो अभी नहीं होइस हे, लेकिन है, वैसा है कि कुछ 30% जो, हाँ, मिले वाला है, काहे कि, हाँ, एग्रीमेंट जो लिखत हैं तो वहाँ एग्रीमेंट होइस हे। हाँ। तो वो, मतलब, वो गाना ला तीन चार बार ओला रीअपलोड कर चुकिस हो, मतलब, वो चैनल वाला हा। हाँ। तो ओकर पैसा तो बढ़िया नहीं आगिस होही, 20-25 हजार। तो भैया, एकर बारे में मोके उतना जानकारी नहीं हो पाइस हे अभी। हाँ। काहे कि अब ये जो यूट्यूब के माध्यम से जो गात ही, ये हमन नया नया हन। हाँ। है ना, जो अब एकर बारे में हम अभी नया हन, एकर बारे में उतना जानकारी नहीं हो पाइस हे। हाँ। अउ अभी का काम करथस ये गाना सिंगिंग के अलावा? एकर अलावा भैया अब यही कृषि कार्य में है। हाँ। खेती बाड़ी है ना। अउ आगे का प्लान है? तो आगे तो प्लान अब यही जारी है भैया कि अब जब गाना के जो अच्छा लगत हे, सुनत हे, प्यार, हाँ, दुलार मिलत हे, तो मन में और रुचि बढ़त हे कि एक आध और गाब, नहीं? हाँ। हाँ। अउ आए वाला के गाना के टाइटल वाइटल बता देते। तो आए वाला गाना एक है भैया मोर, हाँ। अभी। ये गाना के बोल हे, थोड़ा सा बतात हूँ। ए सगा तिरनी म लहजा मारा। हाँ। है ना? तोलगा के तोलगी ला भुइयां घिरा लाया, सगा तिरनी म लहजा मारा, ऐसे मेन मुखड़ा है। हाँ, कर्मा गाना है। कर्मा गाना है। हाँ। हाँ। तो भैया, सुने हन कि ये आकाशवाणी अंबिकापुर है, ओमे भी आप मन गाना गाथो। हाँ भैया, इन साल जो है होइस हे, हाँ। ये जो चलत हे सत्र, वहाँ आकाशवाणी पे जो पहिला ओकर होयल, हाँ। जो वहाँ स्वर परीक्षा होयल। हाँ। तो एक मित्र है जमगाला से रामनारायण जी, वो गात रहिन पहिले वहाँ। हाँ। तो वो बोलिन कि अरे यार, तुहूँ तो गा के देखा एक आध बार स्वर, हाँ, परीक्षा लिख के। तो जो भी है वही लानिन, जो फार्म हम लानिन रामनारायण जी, और, हाँ, वही भराइन, फार्म, हाँ, भरवा के वही जमा करिन। हाँ। जब स्वर परीक्षा के टाइम आइस तब ही बताइन मोके। हाँ। और जो वहाँ जाके देहेन अपन स्वर परीक्षा, वहाँ मोर साथ देइन हे तबला में साधारण दास जी हैं, हाँ। और बांसुरी में छत्रपाल प्रजापति, हाँ। बेंजो में करम सिंह, हाँ। और मोर साथ गायकी में हैं, ये सरगवां से हैं, एक महिला हैं, हाँ। जो वो कोरबा जिला से हैं, लेकिन, हाँ, अभी इहें रहते हैं। हाँ। ये सरगवां में। हाँ। वो विश्वकर्मा है, हाँ। चांदनी विश्वकर्मा। तो आकाशवाणी में चलत हे, कभी कभी बुलाथे। हाँ। हाँ। अउ कैसे कैसे टाइप से वहाँ गाना गाथो? वहाँ भैया आकाशवाणी और जो अभी गात ही, थोड़ा सा हल्का सा चेंजिंग है, हाँ, गाना में। हाँ। काहे कि वहाँ लोकल गाना चाहिए ना। हाँ। बड़ा लंबा गाना भी नहीं चाहिए, जो हमर पारंपरिक गाना है, हाँ। वही गाना गाना पड़थे वहाँ। जैसे सुन देख के, मैं तो पहले गुलाब सिंह पैकरा के गाना सुनत रहे ना, वैसा ही कोशिश करत हूँ गाय के। हाँ। हाँ। अउ आप मन अपन संगीत लाइन में गुरु कोन ला मानथा? गुरु, अब मोर गुरु, अब जो अपन साथ देहिन हे, बहुते झने हे। अब कोन एक आते हे, नहीं हे कि यही हे मोर गुरु। हाँ। जो साथ देहिन हे अपन साथ, जैसे पलेंदर भैया हे। हाँ। और जो मोके ज़्यादा गायक के जो रुझान हे, जो गुलाब सिंह पैकरा हे, हाँ। चिरमी से, वही के जो देख सुन के मोके ज़्यादा रुचि लगिस आकाशवाणी में। हाँ। हाँ। और एक ठे अउ यूट्यूब में अभी गाना चलत हे, ओमे 7, 7.5 लाख कस व्यूज हे, वो गाना के बोल। हाँ, वो वहीं से हे, एसबीए से हे वो। हाँ। ये टूरी के मया चार साल हो गे जुआ काले वाला। हाँ, थोड़ा सा गा के बता दे। ये टूरी के मया वो, ये टूरी के मया, ये टूरी के मया गा, ये टूरी के मया ना, ये टूरी के मया। ये टूरी के मया या चार साल हो गे जुआ काल, ये टूरी के मया। ये गोरी के मया या चार साल हो गे जुआ काल, ये गोरी के मया। ऐसे करके है। बहुत बढ़िया है। तो पहले से मतलब आवाज़ ह बढ़िया रहिस कि थोड़ा प्रैक्टिस व्रैक्टिस में थोड़ा सुधार रहिस हे? का हे भैया, जैसे कोई भी ये संगीत एक ऐसा लाइन है जो रियाज की चीज़ है। हाँ। जैसे ज़्यादा रियाज होत रहे तो आवाज़ में भी सुधार होयल। हाँ, पहले ये नहीं पता रहिस, हमन गाँव में जो कीर्तन भजन होत रहे, वही में आना जाना रहिस। हाँ। और वहीं से मोर रुझान बढ़िस। हाँ। त अभी ते कहूँ जाथस शादी उदी में या कहीं जाथस, त कोई अचानक से आके बोलथे कि भैया तोर गाना सुनथन ऐसे? हाँ, बोलथे, बहुत मित्र मिलथे भाई, जो रुचि रखथे संगीत से नहीं, हाँ। वो मन बोलथे, "भैया आपके गाना है तो भाई, हाँ," ऐसे नहीं। हाँ। बड़ा प्यार से, एक संगीत लाइन में बड़ा प्यार मिलथे भैया, और बड़ा खुश लगेल वैसा मिलथे तो नहीं। हाँ। हाँ। तो बहुत खुशी के बात रहेल कि हाँ, मिलथे बस यही, हाँ। नहीं। एक पहचान बनथे आदमी के, जोला हमन जानत नहीं रहन। वो अपन करीबी टाइप के लगथे, कोई भी संगीतकार या तो रुचि रखे वाला आदमी भेंटा जाथे। तो एक मित्र पहचान जो भी है बनथे। हाँ। हाँ। त अउ अपन खुद के अपन चैनल उनल के बारे में सोचे हो कि? अभी तो नहीं सोचे है, काहे कि अब आगे देखब। हाँ। नहीं। ये वीडियो ला देखे बर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। मोर तरफ ले जय जोहार, प्रणाम है। और लास्ट लास्ट जाते जाते एक बार वो निमरी निमरी पान टोर वाला के गाना के बोल जाते थोड़ा। पान टोरे जाए रहे मुंडारी पतेरा, गोई रे निमारी निमारी पान टोर, गोई जी निमारी निमारी पान टोर। हाय रे ये हो गोई रे निमारी निमारी पान टोर, गोई जी निमारी निमारी पान टोर। बहुत बढ़िया गाना है। अगर आप मन नहीं सुने हो गाना ला तो जल्दी जाओ एसबी म्यूजिक सरगुजा में, तो वहाँ जाके सर्च करो निमरी निमरी पान टोर। तो ऐसे भी तो ये गाना आप मन सुने ही हो, लेकिन नहीं सुने हो तो मन जाओ और सुनो। तो मिलथन आप मन ला नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय जोहार छत्तीसगढ़, जय हिंद।